Hello everyone, good morning. Welcome back to my mini vlog. সবমানকে Johar. তো এখন time হয়ে গেলে 6:24 और মই এখন ड्यूटी में हो और আজি मिलाई के 4 दिन हो जाई हमरे के जुबिन दा के याद में हमरे के सब दुकान ला जेठू बंद करी बंद करल जा है। और दुख केर बात लगे कि हमर माঝে से एक अच्छा सिंगर, एक जनप्रिय सिंगर जे नहीं रहलक। सो ईश्वर के जेटा इच्छा रहे, भगवान के जेटा इच्छा रहे, उटाई होलक। भगवान के नियम के हमें बदलाक नहीं पारबई। तो हेटाई भगवान से अनुरोध है कि हमरे के जुबिन दा के अच्छा से रखोक। जहाँ भी है जुबिन दा, खुशी से रही, हमरे के देखते रही। हमरे के खातिर भगवान से प्रे करते रही कि जाते हमरे मन अच्छा से रहबई और भी जुबिन दा के हमरे मन मोरम और खुशी देख पारबई। तो एखान অলপ বেলেগ দিকে जाएगा है कलेक्शन करेगले। तो तोहरे मन के कलेक्शन जेठू ड्यूटी है उके कार्य के आई के तोहरे के फिर से लॉक करबो। तो तोहरे मन के खबर गिला के बताबा कैसा आहा और I hope कि भाले है तुनिके खबर मान। तो ভাল से रहबा बोल के आशा है। और आज के मौसम भी অলপ भाले है, थोड़ा थोड़ा गरम लागत है हाजरे भी के कि गा धोई के नहीं आहो के कि जल्दी जल्दी में आ जाही, অলপ बेलेग दिए जाएगा है। तो सेकारले ताड़ाताड़ी आई गेली 5:30 कितना 5:19, 5:10 लड़ी में उठ रहो और पीछे ब्रश व्रश कर लो, मुख सुख धोआ लो और ड्रेस लगा लो और सीधा ओलाई के आई गलो। सेकारले गा धोए नहीं होले और इतना फजरे गा धोए को मन भी नहीं करे। तो फजरे गा धोले ভাল, কিন্তু মোর দৰে নাই হল হয় কেখান কেখান গা ধুই দন, কিন্তু ওরকম भी গাত নাই ধন। আর এখন ডিউটি কার लेब, ओकर पीछे जखन खाना खाई যাব सेकेंड गा धुई लेब, खाना खाना खाबो, फिर से ड्यूटी आके लगी। तो जस्ट हेटाया है कि बेया लगले जुबिन दा हमर बीच में नहीं और साथ में हमरे मन जुबिन दा के हमेशा याद करबई और ओकर गान गिला सुनते रहबई माझे माझे हर टाइम और ओके याद करते रहबई। और जुबिन दा য'তে আছো য'তে আছে সুখতে থাকক বুলি ভগৱানৰ ওচৰত আশা আছে, प्रार्थना আছে। सो बाय बाय, फिर मिलेंगे दोबारा।